जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना। शाम दी खातिर नच्चना पैंदा। सारे बोले, गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ हो। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। ताली। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। हाय। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। जब आँख मिलाए अखियां तो अत्थरू बग जांदे। जब आँख मिलाए अखियां तो अत्थरू बग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। हाय, लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ऐ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। सारे बोलो। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। जब शाम नाल यारी हो जांदी। जद शाम नाल यारी हो जांदी। जब शाम नाल यारी हो जांदी। जब शाम नाल यारी हो जांदी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। हाँ, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ऐ। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। हाय। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानी आं। मैं अपने गुरां लेई हार बनानी आं। अपने गुरां लेई हार बनानी आं। ए अपने गुरां लेई हार बनानी आं। हार पुआ के जय हो। पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। हाय। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। उमा। उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, उमापति महादेव जयकारा, शेरांवाली दा बोल सांचे दरबार की जय। ते अज्ज इस वास्ते सत्संग कीता जा रहा, खुशी दा सत्संग ऐ, लड़की दे ब्याह दा सत्संग ऐ। आओ, उस परम पिता परमात्मा अग्गें प्रार्थना करचै, सतगुरु अग्गें प्रार्थना करचै कि परमात्मा, इस परिवार ने थुआड़ा दरबार सजाया, थुआड़ा सत्संग रखाया। आओ, उस बच्ची गी आशीर्वाद देचै कि ओह्दा अगला जीवन सुखी होवे और सारे परिवार पर भगवान दी कृपा बनी रवे। जेह्ड़ा भी कारज रचाए दा, परमात्मा एह् कारज थुआड़े आशीर्वाद कन्नै, थुआड़ी कृपा कन्नै निर्विघ्न जेह्ड़ा ओह् सफल होवे। क्यों कि सब कुछ करनी कारण तूं आ। और जिस परिवार ने तेरे ऊपर डोर छोड़ी हुई है, तू इंदा कारज संभालना और आशीर्वाद देना। हारां वालेआ वे कोई दस्से जा ठिकाना, मुरली वालेआ वे कोई दस्से जा ठिकाना। हारां वालेआ वे कोई दस्से जा ठिकाना। मुरली वालेआ वे कोई दस्से जा ठिकाना। हारां वालेआ वे कोई दस्से जा ठिकाना। मुरली वालेआ आवे कोई दस्सी जा ठिकाना। संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच दिल नहीं लगदा मेरा, कोई दस्सी जा ठिकाना। तारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। संगतां वालेआ, ताड़ी मारी। कोई दस्सी जा ठिकाना। शाम प्यारेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच दिल नहीं लगदा मेरा, कोई दस्सी जा ठिकाना। ओ हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ शाम प्यारेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ बिच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। बिच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। ओ मतलब दी ऐ दुनिया सारी, मतलब दी ऐ दुनिया सारी, कोई नहीं पुछदा पानी, कोई दस्सी जा ठिकाना। तारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ शाम प्यारेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ दिने मैं रोआं, रातीं मैं रोआं, कैनू चैन ना आवे। दिने मैं रोआं, रातीं मैं रोआं, मन नू चैन ना आवे। ओ दिने मैं रोआं, रातीं मैं रोआं, मन नू चैन ना आवे। दिने मैं रोआं, रातीं मैं रोआं, मन नू चैन ना आवे। ओ तेरे बांझू कोई नहीं पुछदा, तेरे बांझू कोई नहीं पुछदा, तेरे बांझू कोई नहीं पुछदा, तेरे बांझू कोई नहीं पुछदा। दस कित्थे मैं जावां, कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। शाम प्यारेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ शाम प्यारेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ मानस मैनू बड़ा तेरे ते अक्के होके बहंदी सां। मानस मैनू बड़ा तेरे ते अक्के होके बहंदी सां। तेरे बांझू कोई नहीं पुछदा, तेरे बांझू कोई नहीं पुछदा। दस कित्थे मैं जावां, कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ शाम प्यारेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। नैनां विच मुरली वाला आन बस्सेआ, नैन खोलांगे। मेरे नैनां विच मुरली वाला आन बस्सेआ, नैन खोलांगे। नैन खोलांगे, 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 हाय खोलांगे। नैन खोलांगे, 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 हाय खोलांगे। मेरे नैनां विच वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। नैन खोल दित्ते, लोकी मैनूं पुछदे, हाय पुछदे। नैन खोल दित्ते, लोकी मैनूं पुछदे, हाय पुछदे। कित्थों लब्भेआ लाल सानूं वेखदे, हाय वेखदे। कित्थों लब्भेआ लाल सानूं वेखदे, हाय वेखदे। ना सुन के मैं पलकां नूं होर बस्सेआ नैन खोलांगी। ना सुन के मैं पलकां नूं होर बस्सेआ नैन खोलांगी। मेरे नैनां विच मुरली वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। मेरे नैनां विच हारां वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। रातीं सपने च श्याम मेरा आ गया, हाय आ गया। रातीं सपने च श्याम मेरा आ गया, हाय आ गया। सूहा रंग मेरी मांग विच पा गया, हाय पा गया। सूहा रंग मेरी मांग विच पा गया, हाय पा गया। नी मैं हो गई सुहागन, अंग अंग रंगेआ नैन खोलांगी। नी मैं हो गई सुहागन, अंग अंग रंगेआ नैन खोलांगी। मेरे नैनां विच हारां वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। मेरे नैनां विच मुरली वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। भोला बन के जग विच आ गया, हाय आ गया। भोला बन के जग विच आ गया, हाय आ गया। तिन्नां लोकां विच चर्चा पा गया, हाय पा गया। तिन्नां लोकां विच चर्चा पा गया, हाय पा गया। कण कण दे विच प्रकाश हो गया, नैन खोलांगी। कण कण दे विच प्रकाश हो गया, नैन खोलांगी। मेरे नैनां विच मुरली वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। मेरे नैनां विच हारां वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। नैन खोलांगी, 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 हाय खोलांगी। नैन खोलांगी, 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 हाय खोलांगी। मेरे नैनां विच हारां वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। मेरे नैनां विच मुरली वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। नैन खोल दित्ते, लोकी मैनूं पुछदे, हाय पुछदे। कित्थों लब्भेआ लाल सानूं वेखदे, सानूं वेखदे। ना सुन के मैं पलकां नूं होर बस्सेआ नैन खोलांगी। ना सुन के मैं पलकां नूं होर बस्सेआ नैन खोलांगी। मेरे नैनां विच मुरली वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। मेरे नैनां विच हारां वाला, आन बस्सेआ नैन खोलांगी। रातीं सपने च श्याम मेरा आ गया, हाय आ गया। रातीं सपने च श्याम मेरा आ गया, हाय आ गया। सूहा रंग मेरी मांग विच पा गया, हाय पा गया। नी मैं हो गई सुहागन, अंग अंग रंगेआ नैन बोलांगी। नी मैं हो गई सुहागन, अंग अंग रंगिया नैन खोलांगी। मेरे नैना विच मुरली वाला आन वस्सेआ, नैन खोलांगी। मेरे नैना विच हारां वाला आन वस्सेआ, नैन खोलांगी। शंकर भगवान की जय। इस करियै सब तो पैह्ले कुसा भी कारज दे विच भगवान गी शामल कीता जंदा। शुरुआत लोक जेह्ड़े ओह् भगवान कोलू करदे कि सब तू खास रिश्तेदार सारें दा भगवान। जिसले साढ़ा जन्म भी नहीं होए दा, उसले भी साढ़ा भगवान। ते सानू फिर इस दुनिया च भेजेआ ते भगवान ने गै भेजेआ। अज्ज भी ओह् रिश्तेदार ऐ ते बाद च भी उ'ऐ रिश्तेदार बंदे दा रौंह्दा। ओह्दे कन्नै रिश्ता केइयें जन्में दा साढ़ा। पर इस दुनिया दे झमेले च फसियै अस असली रिश्तेदार भुल्ली गे, जेह्दे कन्नै अस दुखी होई गे ते परेशान होई गे। कि एह् जेह्ड़ा जित्थै अस रवा दे आं परदेश ऐ, एह् साढ़े मायके न। असली साढ़ा घर जेह्ड़ा ओह् परमात्मा। कबीर ने आखे दा, "हम बासी उस देश के।" अस कुत्थूं दे रौह्ने आह्ले आं? अस इस धरती पर रौह्ने आह्ले निं आं। इस धरती पर रौह्ने आह्ला साढ़ा शरीर ऐ, अस निं इत्थूं दे रौह्ने आह्ले। अस आकाश दे भी उप्पर परमात्मा दे घर रौह्ने आह्ले आं, क्योंकि अस परमात्मा दी अंश आं। साढ़ा सारें दा जेह्ड़ा शरीर ऐ, एह् धरती दी अंश ऐ। इन्न धरती च समाना, पर असें परमात्मा दे बनना। फिर परमात्मा हर जीव गी इक बार दिंदा, जेह्ड़ा ते मनुक्ख उस बार गी समझी जाए, ओह् वापस अपने घर चली जंदा। एह् परदेश ऐ जित्थै अस रवा दे आं, एह् साढ़ा देश नहीं है। हम तो भगवान के घर के रहने वाले हैं। ते जेह्ड़ा सुनदा ना, उ'ऐ अपने घर वापस जंदा ऐ। जेह्ड़ा सुनदा गै नेईं, उ'न्नै केह् घर वापस जाना? सुनने आह्ला अपने घर वापस जंदा ऐ। अस गुरु घर दे रौह्ने आह्ले आं। ईश्वर अंश जीव अविनाशी। अष्टावक्र ने मां दे गर्भ च गै अपने पिता गी आखी ओड़ेआ। अष्टावक्र जेह्ड़े हे ना, मां दे गर्भ विच हे ना, ते उसदा पिता जेह्ड़ा बड़ा विद्वान, बड़ा विद्वान, बड़े बड़े शैल श्लोक बोलदा हा, पंडितें च नंबर 1। पर जब तक मनुक्ख गी गुरु नहीं मिले, ओह् इस धरती पर गै गलिद्दियां खंदा रौंह्दा। क्योंकि उत्थै साढ़ियां स्यानपां, साढ़ी बुद्धि कम्म नहीं करदी जित्थै ओह् ऐ। अकलां स्यानपां इक ना चले नाल। उत्थै फिर गुरु गै बांह फड़ियै बंदे गी बाहर कढदा इस नरक दे विच। ओह् बार असें सारें गी थ्होई दी ऐ हून। असें लोक दे कम्म ते करने न, लोक दे कम्में कन्नै कन्नै असें अपने घर जाने दी बी त्यारी करनी ऐ। रब्ब दे बनना अस। जेह्ड़े महापुरुष संत होंदे ना, लोक दे बी सारे कारज करदे, उं'दे लेई लोक दे कारज बड़े असान जे होई गे। हून कबीर ने नहीं कि कमाली ब्याही, कबीर दी बी लड़की ही इक कमाली, पर कबीर ते खैर ब्रह्मचारी ही। कमाली इ'यां मरी दी लाश इक गंगा च आवा दी ही, ते कबीर ने ओह् जींदी कीती, "तुसी अपनी धी बनाई लैओ।" सारे लोक आखन लगे, "कमाल होई गेआ, कमाल होई गेआ भाई, मरी दी लाश जींदी कीती, कमाल आह्ली गल्ल ऐ।" ते ओह्दा नांऽ गै कबीर ने कमाली पाई ओड़ेआ। ते कमाली जेह्ड़ी ही ना, हून इक संत दी कुड़ी ही, महापुरुष दी कुड़ी ही, बड़ा ज्ञान हा ओह्दे कोल। इक बारी गुरु गोरखनाथ अपना लोटा लेइयै आए। गुरु गोरखनाथ बड़े रिद्धियें सिद्धियें दे मालक, चमत्कार करदे। ते लोटा लेइयै आए, आखन लगे, "जेह्ड़ा मेरा लोटा भरग।" महाराज जी, बड़े बड़े बादशाहें बी सारा धन ओह्दे लोटे च पाई ओड़ेआ, पर गुरु गोरखनाथ दा लोटा नहीं भरोचा, क्योंकि रिद्धियां सिद्धियां बड़ियां जानदा। ते इक दिन कमाली ने गुरु गोरखनाथ दा लोटा भरी ओड़ेआ। जेह्ड़ा लोटा बादशाहें कोलों नहीं भरोया, ओह् लोटा इक बच्ची ने भरी ओड़ेआ। जिसलै गुरु गोरखनाथ दा लोटा भरी ओड़ेआ, गुरु गोरखनाथ हैरान होई गेआ कि निक्की जेही बच्ची, जेह्ड़े बड़े बड़े राजे महाराजे नहीं मेरा लोटा भरी सके, ते एह् कि'यां भरी गेई? उन्नै आखेआ, "केह् नांऽ तेरा बेटा?" उन्नै आखेआ, "कमाली।" उन्नै आखेआ, "सच्चें गै तू कमाल कीता।" कबीर दी कुड़ी, ज्ञान ही, बुद्धिमान ही। तो गुरु गोरखनाथ उसी पुछदा ऐ कि एह् तू कुत्थों सिक्खेआ एह्कड़ा ज्ञान? उन्न आखेआ कि मेरे पिता कोल रोज गोश्ठी होंदी ऐ संतें दी, रोज मेरे पिता कोल सत्संग होंदा, कोई तो कोई संत महापुरुष आए दा रौंह्दा। संत महापुरुष जेह्ड़े चलदे फिरदे भगवान दे ठाकुर होंदे। इक ते ठाकुर मंदरें च होंदे, उं'दे कोल चलियै जाने पौंदा, पर जेह्ड़े संत रूपी ठाकुर, ओह् आपूं चलियै लोकें दा कल्याण करदे, आपूं भला करदे लोकें दा। आखदे, लोक बी सवारो ते परलोक बी सवारो। साढ़ा लोक बिच बी नहीं खुब्भे दे रौह्ना, क्योंकि एह् परदेश ऐ, इत्थै कुसा ने नहीं सानू रौह्न देना। साढ़े पैह्ले नहीं रेह् ते सानू कु'न रौह्न देना? इस लोक दे कन्नै कन्नै असें अपना असली घर बी दिक्खी लैना। जिन्ना चिर इस शरीर च साह् न, इन्ना चिर असें गुरुएं कोलों सिक्खी लैना अपने घर वापस जाना। फिर सानू कोई कश्ट नहीं होग, कोई तकलीफ नहीं होग, कोई साढ़े पर बोझ नहीं होग। साढ़ा लोक भी बड़ा सैल लंघी जाग ते परलोक भी लंघी जाग। ते कमाली दा ब्याह हा, ते माता लोई आखन लगी, "महाराज जी, कमाली दा ब्याह होई गेआ, थोड़ी जेही सत्संग घटाओ, इद्धर ध्यान देओ।" ते सत्संग दा भी इक स्वाद बनी जंदा बंदे गी। सत्संग केह् ऐ? परमात्मा गी मिलना, ओह्दा नांऽ सत्संग। जिसलै थोड़ा जेहा बंदे गी परमात्मा लब्भन लगी पवै ना, फिर बंदा उद्धर ही ज्यादा खचोंदा। एह् संसार आह्ले पासै ओह्दा मन हटदा जंदा, उसी लभदा जंदा कि संसार सब कुछ मिथ्या, झूठा ऐ, इत्थूं हर पासै धोखा होना। इस शरीर ने बी धोखा दिंदे जाना सानूं आस्ता आस्ता। ते पैह्ले पैह्ले गै बंदा त्यारी करी लै उस मालक गी मिलने दी, मालक गी अपना बनाई लैचे, मालक गी कोल दिक्खी लैचे, मालक कन्नै गै रौह्चे। जिसलै अस रब्ब दे कन्नै रौह्गे, सानूं कोई कश्ट निं होना। इस संसार च रौह्चे, नेईं रौह्चे, सानूं कोई मतलब निं। संत की इन्ने सुखी रौंह्दे, संत की इन्ने अच्छे रौंह्दे कि संत जेह्ड़े न, दुनिया बिच बी रौंह्दे, दुनिया आह्ले कम्म बी करदे ते कन्नै कन्नै ओह् अपना घर बी शैल बनाई लैंदे। एह् परदेसी, इत्थै ते इ'यां 4 दिन दी जिंदगी ऐ, लेकिन असेंगी बड़ा मैंह्गा शरीर मिले दा। जिस दिन आए हे ना, बड़े साह् लेइयै आए अस। हून ते रेह् गै पल्ले कक्ख निं साढ़े, कंगाल होई गे, ते कुछ बी निं कीता। एह् जीवन किन्ना ऐ, साह् अंदर गेआ ते तुस जींदे ओ, साह् इस शरीर चों बाह्र गेआ ते तुस बेकार। लेकिन साह् रौंह्दे रौंह्दे बंदा गुरु घर दिक्खी लै, साह् रौंह्दे रौंह्दे बंदा गुरुद्वारा दिक्खी लै। गुरु लेई कीते दा कर्म मरदा नेईं, क्योंकि जे गुरु घर सचखंड ऐ ते गुरु लेई कीते दा कर्म बी कदें ओह् मरदा नेईं। जेह्ड़ा गुरु लेई कुछ करियै जंदा, ओह् अमर होई जंदा। मीरा ने गुरु लेई कीता, मीरा दिक्खो अज्ज धोड़ी अमर ऐ। एह्कड़ी दुनिया दे सुखें च ओह्दा मन गै निं लग्गा। की निं लग्गा? कि मीरा जेह्ड़ी ही, ओह्कड़े सुख गी पाई बैठी। मीरा ने अगर ब्याह बी कीता हा ते सिर्फ इ'यां लोक दिखावे दा कीता कि लोक निं आखन कि नेईं ब्होई, बाकी ओह्दा मन चित्त ते उद्धर लग्गे दा हा। ते जिसलै मन चित्त बंदे दा उस सतगुरु कन्नै, परमात्मा कन्नै लग्गी जाए ना, फिर बंदे गी इन्ना मजा आंदा, इन्ना मजा आंदा, कोई स्हाब नहीं। बंदे दी कामना गै कोई नहीं। तो आखदे उस समें तुसें दिक्खेआ नहीं ऐ, इक तोसी गुरु अग्गें नचदी ही ते सारी दुनिया उसी जाना। तोसी मरी, तोसी मरी, हुल्लां पेई गेइयां पूरे नमें शैह्रा च, तोसी मरी गेई। मरा दे बथेरे न, कोह्दा नांऽ कोई लै? ते तोसी महाराज मरी ते बल्ला बल्ला बड़ा बड्डा इक जलूस निकलेआ नमें शैह्रा च। पुलिस कन्नै लग्गी तोसी चुक्कनी। ते तू ढोलकी बजागी ते तेरा नांऽ निं चलग, तू ढोलकी फड़ा कर गुरु महाराज अग्गें। गुरु लेई कोई भी कम्म करना जेह्ड़ा, ओह् परमात्मा लेई बनदा। तो अष्टावक्र मां दे गर्भ विच है ते प्यो ओह्दा पाठ करा दा, गीता दा पाठ। ते गर्भ विचों आवाज आई, "पिता जी, केह् बकवास करा दे ओ तुस? सारी उम्र पाठें च गै उम्र कड्ढी ओड़ी, अपने आप गी नहीं पाया तुसें। अपना घर ते दिक्खो पैह्ले, एह् परदेस च बैठे दे ओ तुस, ते परदेसी ओ सारे। एह् परदेस ऐ जित्थै अस बैठे दे आं। पैह्ले कुत्थै गे लोक? जे पैह्ले निं रेह्, तुसें कु'न रौह्न देना ऐ? असली घर थुआढ़ा गुरु घर, असली घर थुआढ़ा गुरु घर।" तां मीरा आखदी, "पायो रे पायो मैंने राम रतन धन पायो, सतगुरु दीन अनमोल वस्तु कृपा करके अपनायो।" मीरा मेरा श्याम मेरा श्याम करदी। कदें मीरा ने आखेआ मेरा घर, मेरी फलानी चीज, कदें नहीं उन्नै आखेआ। उन्नै इ'यै आखेआ, "मेरा श्याम, मेरा राम।" एह् तुसें गी छोड़ने पौना जो कुछ ऐ, थुआढ़ा है गै नहीं एह्। तुस इ'यां भुल्ली गेदे ओ, तुसें चेता कराने पौना। गुरु लोक चेता करांदे, बार बार चेता करांदे, बार बार चेता करांदे। जिसलै बंदे गी चेता आंदा, ओहो, वाकया में भुल्ले दा हा, में सब कुछ गुआई ओड़ेआ। फिर थुआढ़ा इत्थै रौह्ना बड़ा आसान जेहा होई जाग, बड़ा मजा आग तुसें इत्थै रौह्ने दा। ते जे तुसें नेईं, तुसें उसी चेता कीता, नेईं उसी पाया, ते थुआढ़े लेई एह् संसार बी इक फाह् बनी जाग। तुस इ'यां होगे जि'यां कुतै खूहा च डिग्गी पेदे। ते जे तुसें चेता करी लेआ, फिर थुआढ़े लेई संसार बी स्वर्ग बनी जाग। मीरा मेरा श्याम, मेरा श्याम करदी, बिच जंगलां दे। मीरा मेरा श्याम, मेरा श्याम करदी, बिच जंगलां दे। ओह् तां किसे कोलों ना डरदी, बिच जंगलां दे। कोई गल्ल सुनो, खरे इंदी श्रद्धा मुजब परमात्मा ने एह् बरखा बंद कीती होग। इंदे दौनें जीएं दी बड़ी श्रद्धा कि गुरु महाराज दे चरण पौन, गुरु महाराज दा सत्संग होवे। मी ते बथेरी कोशिश कीती टालने दी, पर इंदी श्रद्धा दिक्खियै भगवान बी दिक्खो परे होई गे, उन्न बी धुप्प चाढ़ी ओड़ी। गल्ल श्रद्धा दी ऐ महाराज। फिर मी आखेआ, नेईं, भावना ऐ, श्रद्धा ऐ। ओह् सतवाह् होआ हा, ते इन्न बचैरी ने आखेआ हा, "महाराज, कुड़ी दा ब्याह् होग ते कीर्तन करना।" ते मी आखेआ, "लारा लाए दा ऐ, हून ओह् लारा पूरा करने पौना ऐ।" फिर दिक्खेआ, बड़ी बरखा, दूआ त्रीया, सब डोलियै भगवान ने दिक्खो किन्ना शैल मौका देई ओड़ेआ, किन्ना शैल दिन देई ओड़ेआ। फिर बंदा आखे, "भगवान दूर हैनी।" उन्न थुआढ़ा सत्संग कराना, उन्न थुआढ़े घर गुरु महाराज दे चरण पवाने। तां गै खरे बिच थोड़ी जेही बिरल दित्ती होग, क्योंकि उन्न आशीर्वाद दुआना हा इस बच्ची गी सतगुरु दा, रब दा। आस हा ना, श्रद्धा हा, ते नेईं ते मेरी बी कोशिश हैनी, पर ओह्दी भाई मर्जी ऐ। मेरी बी इन्नी मर्जी हैनी ही कि में बी आलस करा दा हा कि बरखा च कौन जाए एड्डी दूर, पर ओह्दी मर्जी ही, साढ़ी मर्जी हैनी। उ'नें दिक्खेआ कि इंदी श्रद्धा पक्की ऐ, ओह् बी थोड़ा जेहा अग्ग उप्पर सतड़ी लाई लैंदी। साढ़े कोल इन्नी हारी सतड़ी होंदी ऐ, ओह्दे कोल बड़ा बड्डा सतड़ा। नारायण, उन्न सतड़ी लाई ओड़ी, भई चलो इंदा सत्संग होन देओ, इंदी श्रद्धा गी दिक्खियै, इंदी भावना गी दिक्खियै, क्योंकि आशीर्वाद दुआना हा ना। मीरा मेरा श्याम, मेरा श्याम करदी, बिच जंगलां दे। ओह् तां किसे कोलों ना डरदी, बिच जंगलां दे। मीरा मेरा श्याम, मेरा श्याम करदी, बिच जंगलां दे। ओह् तां किसे कोलों ना डरदी, बिच जंगलां दे। काला ने भेजेआ जैह्र प्याला, काला ने भेजेआ जैह्र प्याला। मीरा गी मिली गेआ अमृत प्याला, मीरा गी मिली गेआ जैह्र प्याला। ओह् तां हत्थां नाल लाई लाई चखदी, बिच जंगलां दे। ओह् तां हत्थां नाल लाई लाई चखदी, बिच जंगलां दे। मीरा मेरा श्याम, मेरा श्याम करदी, बिच जंगलां दे। ओह् तां किसे कोलों ना डरदी, बिच जंगलां दे। बाले उमर मीरा लगन लगाई, बाले उमर मीरा लगन लगाई। श्याम दे नाल मीरा आप ब्याही, श्याम दे नाल मीरा आप ब्याही। ओह् तां पैरां विच पाई पाई नचदी, बिच जंगलां दे। घुंघरू पैरां विच पाई पाई नचदी, बिच जंगलां दे। मीरा मेरा श्याम, मेरा श्याम करदी, बिच जंगलां दे। ओह् तां किसे कोलों ना चलदी, बिच शकलां मां दी। लोकां ने मीरा गी बड़ा गै सताया, लोकां ने मीरा गी बड़ा गै सताया। श्याम गी लाडली ने मन च बसाया, श्याम गी लाडली ने मन च बसाया। फोटो गला कन्नै लाई रखदी, शकलां मां दी। फोटो गला कन्नै लाई लाई रखदी, बिच शकलां मां दी। मीरा मेरा श्याम मेरा श्याम करदी, बिच शकलां मां दी। ओह् तां किसे कोलों ना डरदी, बिच शकलां मां दी। राणा ने भेजेआ नाग पटारी, राणा ने भेजेआ नाग पटारी। मीरा गी मिली गेआ श्याम मुरारी, मीरा गी मिली गेआ श्याम मुरारी। ओह् तां गला बिच पाई पाई रखदी, बिच शकलां मां दी। ओह् तां गला बिच पाई पाई रखदी, बिच शकलां मां दी। मीरा मेरा श्याम मेरा श्याम करदी, बिच शकलां मां दी। ओह् तां किसे कोलों ना डरदी, बिच शकलां मां दी। शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा कि उन्नै मां दे गर्भ च बोलेआ अष्टावक्र, पिता जी, एह् पाठें च गै रौह्गे ओ फसे दे, अपना आप तुप्पो, नेईं ते रेही जागे इस संसार धरती दे उप्पर गै गिड़दियां खंदे। बड़ा कीमती जन्म ऐ, बड़ा अनमोल जन्म ऐ, बड़ा कुछ ऐ बंदे दे अंदर। बंदा ते रब दी अंश ऐ, पर कंगाल कुल्लै होंदा इंसान? जिसलै रब भुल्ली जंदा, फिर ओह् इ'यां भखारी बनियै फिरदा रौंह्दा। जेह्ड़ा रब पाई लैंदा, ओह् शैहनशाह होंदा। महात्मा बुद्ध गे ना कुसै नगरी च, ते बादशाह दा मंत्री जेह्ड़ा, ओह् सत्संगी। ते मंत्री ने आखेआ बादशाह गी, "महाराज जी, इक फकीर आए दा, संत आए दा, बड़ा अच्छा, चलो ओह्दे दर्शन करचै, चलो उसी प्रणाम करचै।" संतें गी प्रणाम करने कन्नै कल्याण होंदा। बादशाह गी अहंकार हा कि में बादशाह आं, आखा दा, "मी की जां? आपे ओह् मेरे कोल औंदा, मी ते सम्राट आं।" मंत्री ने आखेआ, "महाराज, में रिजाइन दिन्ना, में निं नौकरी करनी।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "तेरे च अकल घट्ट ऐ, ते बेअकले कन्नै रौह्ङ ते में बी बेअकला होई जाङ।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "तूं सम्राट ऐ ना, महात्मा बुद्ध जमदे सम्राट ऐ, बादशाह दा पुत्तर हा महात्मा बुद्ध, ते बादशाही छोड़ियै ते ओह् फकीर बने दा ऐ, ते तूं अजें बादशाह, तूं इक स्टैप ते ओह्दे कोल पिच्छें ऐ अजें। ओह् बादशाह छोड़ियै ते फकीर बने दा ऐ, ते तूं अजें बादशाह, तूं अजें फकीरी कुत्थै पाई?" फिर दौड़ेआ ओह् सम्राट, महात्मा बुद्ध गी प्रणाम कीती। इन्ना चिर गै बंदे दे अंदर मैला होंदा, जिन्ना चिर ओह् संतें दे सामने नहीं जंदा। जिसलै संतें दे सामने जाए ते बंदे दा ढिड्ड साफ होई जंदा। जिन्ने बंदे दे अंदर गंदे भैड़े विचार होंदे, ओह् साफ होई जंदे। ओह् बादशाह दे अंदर मैले विचार हे, अहंकार हे, तां नहीं निकला दा बाहर। जिसलै महात्मा बुद्ध दे उन्नै दर्शन कीते ना, इन्नी सोहनी मूर्ति, शांत स्वरूप भगवान दा अवतार है बुद्ध, नारायण अवतार है। 24 अवतारें च इक अवतार है भगवान दा। जिसलै उस सम्राट ने भगवान गी दिक्खेआ, ते दिक्खने कन्नै गै उसी ज्ञान होई गेआ। अजें बोलेआ निं बहुता, सिर्फ दर्शन गै कीते। ते इन्ना मजा आया, इन्ना मजा आया। ओह् सम्राट बोलेआ, "मंत्री, वाकया जे तूं मेरा मंत्री निं होंदा, तूं मेरा सलाहकार निं होंदा, ते मी कंगाल रौह्ना, सदा गै कंगाल रौह्ना हा मी। मेरे अहंकार ने मी कंगाल करी ओड़े दा। पर मी इन्ना बादशाही च सुख निं मिलेआ मिगी, जिन्ना सुख इक संत दे सामने दिक्खने च मिला।" पूरी उम्र बादशाही करदे मजा निं आया, पर इक फकीर संत दे दर्शन करियै जिन्ना मी मजा आया। अजें ओह् बोलेआ बी निं। ते बादशाह ने पुच्छेआ बुद्ध गी, "भाई, तूं सुनेआ कि इक राजे दा पुत्तर है, तूं ते राजा होना चाहिदा हा, ते तूं भिक्षु की बनी गेआ? तूं हत्था च लोटा की फड़े दा?" महात्मा बुद्ध भिक्षु च रूप च रौंह्दे। "तूं ते बादशाह दा पुत्तर आ, तेरा पिता अजे बी बादशाह ऐ, ते तूं एह् भिक्षु की बनी गेदा? लोटा की हत्था च फड़े दा?" महात्मा बुद्ध ने आखेआ कि मी भिक्षु इस करियै बने दा कि सन्यासी गी एह् ज्ञान होना चाहिदा कि सन्यासी बिल्कुल अहंकार कोल शून्य होंदा। सन्यासी ओह् होंदा जेह्दे कोल अपना कुछ निं होंदा। सन्यासी उसी आखदे न जेह्दे कोल अपना कुछ निं ऐ। एह् लोटे दा मतलब एह् ऐ कि मेरा अपना कुछ निं, मेरा शरीर बी अपना निं, एह् बी मालक ने द्वारा दित्ते दा ऐ। ते उस बंदे गी केह् अहंकार हो? ऐसे बंदे दा सत्संग की निं तारे, की निं कल्याण करे? तो सनांदे कि रब लेई कुछ बी करोगे ओ ना तुस, थोड़ा जेहा बी करगे ओ, जेह्ड़ा रब लेई, ओह्दा रीस गै कोई निं हो, ओह्दी रीस करी निं सकदा कोई, ओह्दी बराबरी कोई करी निं सकदा। अकबर बादशाह दे कन्नै ओह्दा मंत्री तानसेन रौंह्दा। ते तानसेन उन्न रक्खे दा हा सिर्फ गीत सुनने वास्तै, सलाहकार। तानसेन जेह्ड़ा ना अकबर बादशाह गी गीत सनांदा, इन्नी सुरीली आवाज ऐ। एह् आवाज बी परमात्मा दी होंदी, नेईं ते केइयें दे गले गै बंद होई जंदे। एह् बी भगवान दी गै गिफ्ट ऐ। ते इक दिन अकबर बादशाह ने तानसेन गी सुनेआ, बड़ा आनंद आया। कोई शैल भजन होवे, शैल गाना होवे ते किन्ना मजा आंदा। जिसलै अकबर बादशाह ने सुनेआ तानसेन गी, ते अकबर बादशाह मंत्र मुग्ध होई गेआ। उन्न गला चों हीरें दी माला खोह्ली ते तानसेन दे गला च पाई ओड़ी। उन्न आखेआ, "तानसेन, इन्ना शैल तू गाना, इन्ना सोह्ना तू गाना कि जिसलै में तेरा गाना सुनना ना, ते मिगी सारे दुख भुल्ली जंदे। पर मी सोचना, तेरे कोलू अच्छा दुनिया च कोई निं गांदा होना।" सुनेओ ध्रोई। अकबर बादशाह आखला, "मी सेही करना कि तेरे कोलू अच्छा दुनिया च कोई निं शैल गांदा होना, जेह्दा सुनियै मी सब कुछ भुल्ली जन्ना, मी इ'यां फ्रैश होई जन्ना, जिन्ना मर्जी थक्के दा होवां, जिन्ना मर्जी परेशान होवां, जिसलै मी तेरा सुनना ते मी बिल्कुल ताजा होई जन्ना। तेरे कोलू अच्छा ते कोई निं गांदा होना दुनिया च।" तानसेन ने आखेआ, "नेईं महाराज जी, एह् गल्ल निं आखो, मेरे कोलू बी अच्छा गांदा।" उ'न्नै आखेआ, "तेरे कोलू अच्छा? मैं निं अज्ज धोड़ी दिक्खेआ कोई बी, कु'न गांदा ऐ?" उ'न्नै आखेआ, "महाराज जी, अजें ते तुसें मिगी सुनेआ ऐ, मेरे कोलू बी अच्छा मेरा सतगुरु गांदा ऐ, जेह्दे कोलू में सिक्खे दा ऐ।" तानसेन ने केह् आखेआ कि जेह्दे कोलू में सिक्खे दा ऐ, जिन्न मिगी सखाए दा ऐ, अजें महाराज जी उसी ते तुसें सुनेआ गै नेईं ऐ। जिस दिन तुस उसी सुनगे ओ ना, ते मेरा सुनना भुल्ली जागे ओ। तानसेन आखन लगा। अकबर बादशाह आखन लगा, "तेरा गुरु कौन ऐ? तेरा गुरु जिन्न तुगी सखाए दा?" उन्न आखेआ, "महाराज, मेरा गुरु।" "बुला उसी।" अकबर बादशाह आखन लगा, "बुला उसी मैह्लें च।" बादशाह हा, "बुला मेरे मैह्लें च, ओह्दा बी सुनने आं। जिन्न तुगी सखाए दा, बुला मेरे मैह्लें च उसी।" तानसेन ने आखेआ, "हजूर, माफ करेओ, ओह् थुआड़े मैह्लें च नेईं आई सकदा, तुसें गी चलियै ओह्दे कोल जाने पौना, तुसें गी चलियै जाने पौना, ओह् नेईं आई सकदा।" उन्न आखेआ, "ओह् केह् कारण?" उन्न आखेआ, "महाराज जी, मी ते गाना तनखाह लेई, मी ते गाना पैसे लेई, ते मेरे जे जेह्ड़े स्वार्थी न, ओह् थुआड़े कोल आई सकदे न, पर मेरा सतगुरु गांदा रब्ब गी खुश करने लेई, उसी केह् लोड़ ऐ थुआड़े बादशाहें दी? थुआड़े जैसे बादशाहें दी केह् लोड़ ऐ? ओह् ते बादशाहें दे बादशाह गी सनांदा ई, कृष्ण गी सनांदा ई, मुरली आह्ले गी सनांदा ई।" अकबर बादशाह दे मना च होआ भी जेह्ड़ा एह्दा गुरु दे दर्शन करचे ते एह् इन्ना सैल गांदा ते गुरु एह्दा कैसा होग जिन्न इसी सखाए दा ऐ। उस्सा समें महाराज जी अकबर बादशाह गी भुक्ख जागी, उन्न आखेआ, "लेई चल मिगी अपने गुरु कोल, तेरे गुरु दे दर्शन करने।" उन्न आखेआ, "गुरु ने भई ओह् गांदा ई लैह्र दे बिच, तू आखगा ते उन्न हानियों गाना। ओह्दी मौज ऐ, क्योंकि फकीर ऐ। मेरा गुरु ऐ हरिदास। हरिदास ओह् फकीर ऐ जिदी निधि वन च समाधि बनी दी। कृष्ण ओह्दी गोदी च खेलदा हा, राधा रानी ओह्दी गोदी च खेलदे हे। जिसलै हरिदास गांदा हा ना, ते कृष्ण राधा दोए जोड़ी, जुगल जोड़ी ओह्दे सामने खड़ोई जंदे हे सुनने वास्तै। हरिदास दा कीर्तन सुनने लेई भगवान आई जंदे हे। तुसें दिक्खी निधि वन, जित्थै निधि वन ऐ, जित्थै रास होई, उत्थै हरिदास दी है नी समाधि। ओह्दा सुनने लेई भगवान आंदे। ते बादशाह, तू ते निक्का जेहा बादशाह इक धरती दा, ओह् ते मालक दा, खंडे ब्रह्मंडे दा बादशाह ऐ, जेह्दा ओह् सुनना होंदा ऐ। अजे ते तू मिगी सुनेआ, मेरे गुरु गी ते तू सुनेआ गै नेईं। जिस दिन तू मेरे गुरु गी सुनगा, मिगी भुल्ली जागा। अकबर बादशाह गी लेइयै तानसेन गे गुरु दे डेरे। अग्गे गुरु ने जमुना किनारे निक्की जेही कक्खें दी कुल्ली पाई, सतार रक्खी दी, मस्ती च गांदा, कुसा दे सनाने उप्पर गाने, आखने उप्पर नहीं गांदा। जेह्ड़े रब्ब दे प्यारे लोक होंदे ना, ओह् वाकया रब्ब गी गै खुश करदे न। आखदे ओह् अकबर बादशाह ते तानसेन ओह्दी कुल्ली दे पिच्छे छप्पी गे। उन्न आखेआ, "3 बजे मेरा गुरु गांदा ई, ते जिसलै लोक उठदे न ते ओह् बंद करी ओड़दा ई। ओह् लोकें गी निं सनांदा। जेह्ड़ा लोकें गी सनाना, ओह् लोकें च रौह्ना ऐ। पर जेह्ड़े संत लोक न, ओह् उसलै सनांदे न जिसलै सारा संसार सुत्ते दा होंदा। ओह् अपने कृष्ण गी मनांदे न, अपने मुरली आह्ले गी मनांदे न। नजारा मोही ना वे तेरी मुरली दा नजारा ओ बंसी दा। नजारा मोही ना वे तेरी मुरली दा नजारा ओ बंसी दा। नजारा मोही ना वे तेरी मुरली दा नजारा ओ। श्याम मेरा चोरी चोरी मधुबन जा। ताड़ी मारो। श्याम मेरा चोरी चोरी मधुबन जामदा। नींदर नहीं आवा दी तुसें? दोबारा बिच बिच दिक्खा ना, मिगी अक्खां इ'यां करा दे। आखदे जेह्ड़ा सत्संग च सौंदा, ओह् सप्प बनदा। ते जेह्ड़ा कोल बेहियै उसी ठुआले नेईं, ओह् बनदा सपेरा बीन बजाने आह्ला। ओह् जेह्ड़े गल्लां निं फलाई फलाइयै जेह्ड़े सप्पें गी जगांदे, ओह् बनदा जेह्ड़ा कोल बंदे सुत्ते दे सत्संग च ठुआले दे। जे थुआड़े कोल गुस्सा होग ना, तुसी ठुआली इ'यां ठोलरा मार, ठोलरा मारियै ठुआली ओड़ना, ते सपेरे कुत्थै बनगे अग्गें, बीना बजांदे रौह्गे, उसी ठुआलना। जि'यां परसों इक बुड्ढी मिगी आखा दी ही ब्यास पर, "शास्त्री, दिक्खां मेरे कोला दाढ़ा पीड़ होआ दी ऐ।" यार, दाढ़ा पीड़ तेरे होआ दी ऐ, मिगी कि'यां पता लग्गना तेरे दाढ़ा पीड़ होआ दी ऐ? दिक्खो स्हाब लाओ, कत्तरी बत्तरी होई दी। हून शास्त्री थुआड़ियां दाढ़ां पीड़ां बुज्झन आए दा, पैह्ले दस्सो, ते सत्संग करन आए दा, ओह् सुनो। एह् मेरे दाढ़ा पीड़ होआ दी, में आखेआ, "मिगी केह् पता होआ दी ऐ कि नेईं होआ दी, ओह् डाक्टर कोल जा।" हून पीड़ थुआड़े होआ दी ते मिगी पता लग्गना। ओह् में आखेआ, "खलासी कर मेरी, अग्गें खपे दा होन्ना में सत्संग करी करी। पैह्ले दिन दाढ़ा पीड़, दूए दिन अगले दिक्खां मेरे ढिड्ड पीड़ होआ दी।" दिक्खां, दस, मी कि'यां पता तेरे ढिड्डा अंदर बड़ियै भी तेरे पीड़ होआ दी कि नेईं होआ दी? तां में सना दा, नजारा मोही ना बे तेरी मुरली दा, नजारा ओ बंसी दा, नजारा मोही ना बे तेरी मुरली दा, नजारा हो। मेरा ख्याल है इधर न्हेरी चढ़ा दी, इस पासे ते न्हेरी आवा दी ऐ। भगवान सोचा दा भी मी टैम देई ओड़ेआ, हून बंद करो, मेरा सत्संग शुरू होन देओ। ते लंगर भी मेहा बने दा, बड़े चाऽ कन्नै बेचारें सत्संग कराया। भगवान अग्गें प्रार्थना करचै, भगवान उस बच्ची गी तू आशीर्वाद देना ऐ कि बच्ची मालो माल रवे, खुश रवे, हैं, ते तेरा गुण गाए, तेरी किरपा बनी दी रवे इत्थे भी, ते जित्थे जाए उत्थे भी तेरी किरपा कन्नै रवे। जियां तू कबीर दी कमाली कन्नै रेहा हा, इयां तू इस बच्ची कन्नै भी रौह्ना। आओ, पैह्ले इक सुहाग गाई लैन्ने आं, फिर इक भजन गाइयै आरती करने आं, क्योंकि समां भी ज्यादा होई गेआ। लै सतगुरां दी सीस बच्चिए, सुखी बस्सें ते मौजां मारी। लै सतगुरां दी सीस बच्चिए, सुखी बस्सें ते मौजां मारी। लै संतां दी सीस बच्चिए, सुखी बस्सें ते मौजां मारी। पिता तेरे, भाई, इक गल्ल ऐ, मैं चार दुआरी दिक्खियै बड़ा खुश होया ते गली दिक्खी, टैलां लग्गी दियां, आहा, मजा आई गेआ महाराज। पैह्ले चरण पांदा हा ते चार दुआरी हैनी ही मेरा ख्याल, ते टैलां बी हैनी ही। बड़दे गै रूह खुश होई गेआ, मैं आखेआ, "शुक्र ऐ भगवान, शुक्र ऐ।" बड़ा मन, तुस बी खुश होए नेईं? ज्यादा मुबारक एह् देओ, किन्ना सोह्ना घर लग्गा। हैं? तो पिता तेरे ने काज रचाया, पिता तेरे ने काज रचाया, सतगुरां नूं घर बुलाया, सतगुरां नूं घर बुलाया। सतगुरां दी सीस बच्चिए, सुखी बस्सें ते मौजां मारी। सतगुरां दी सीस बच्चिए, सुखी बस्सें ते मौजां मारी। मापियां दी सीस बच्चिए, सुखी बस्सें ते मौजां मारी। चाचे तेरे ने काज रचाया, चाचे तेरे ने काज रचाया, सारी संगतां नूं घर बुलाया, सारी संगतां नूं घर बुलाया। संगतां दी जय हो। बच्चिए, साढ़े बस्से ते मौजां मारी लै, संगतां दी सीस बज्जी ऐ। सुखी बस्से ते मौजां मारी लै, मापियां दी सीस बज्जी ऐ। सुखी बस्से ते मौजां मारी लै, सतगुरां दी सीस बज्जी ऐ। सुखी बस्से ते मौजां मारी। मामे तेरे ने काजर चाया, मामे तेरे ने काजर चाया, लाल चूड़ा बाहीं पाया, लाल चूड़ा बाहीं पाया। मामियां दी सीस बज्जी ऐ। सुखी बस्से ते मौजां मारी। अच्छा, मामा आए दा ऐ कि नेईं आए दा? ते मामी? भाई, तां ते फिर मामी दा बी नांऽ लै। पिच्छे जी इक जट्टें दे ग्रां में सत्संग करा दा हा, ते नेईं बनदी होनी मामे दी ते मामी दी। मिगी केह् पता कैंदी ऐ निं बनदी। आई उ'आं दोए गेदे हे, नंदपुरा दी गल्ल ऐ, सत्संग कुड़ी दे ब्याह् दा करा दा हा। में आखेआ, मामे दा नांऽ लेआ ते में मामी दा निं नांऽ लेआ। मामी ने, महाराज, बैग चुक्केआ ते दौड़ी पेई घरै। ओह् बैग चुक्कियै चली पेई। ओह् बंदा आया, आखदा, "महाराज, साढ़ा ते तुस सत्संग केह्, मामी रुस्सियै जा दी।" में आखेआ, "की?" ओह् आखदी, "मेरा ते नांऽ गै निं शास्त्री ने लेआ।" आओ, इक बारी मामी दा बी नांऽ लेई लैओ, आई दी ऐ, नेईं आई दी? मामी तेरी ने काजर चाया, मामी तेरी ने काजर चाया, लाल चूड़ा बाहीं पाया, लाल चूड़ा बाहीं पाया। मामियां दी सीस बज्जी ऐ। सुखी बस्से ते मौजां मारी लै, मामियां दी सीस बज्जी ऐ। सुखी बस्से ते मौजां मारी लै, सतगुरां दी सीस बज्जी ऐ। सुखी बस्से ते मौजां मारी लै, मापियां दी सीस बज्जी ऐ। सुखी बस्से ते मौजां मारी। वीरे तेरे ने काजर चाया, वीरे तेरे ने काजर चाया। अपनी टौर जेह्ड़ी भगवान गी दस्सनी। भगवान जेह्दे कन्नै खुश होवे, ओह् कर्म करना, फिर गल्ल बननी। ते जिसलै गुरु ने गाया, उन्नै, हरिदास ने गाया ना, भगवान दा कीर्तन गाया, गोविंदा गोपाला, जय नंद लाला, गोपाला गोपाला, जय नंद लाला, गोपाला गोपाला, जय नंद लाला, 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 गोपाला गोपाला, जय नंद लाला, गोपाला गोपाला, जय नंद लाला, गोविंद जय जय, गोपाल जय जय, गोविंद जय जय, गोपाल जय जय। जिसलै हरिदास ने कीर्तन शुरू किया, आखदे हरिदास दा कीर्तन सुनने लेई भगवान दे भगत प्रकट होई जंदे। ऐसा कीर्तन कीता, ऐसा कीर्तन कीता, अकबर बादशाह कुल्ली दे पिच्छे छप्पियै छम छम रोया, छम छम रोया। आखा दा, "भगवान, मेरा जन्म सनातन धर्म च की नहीं होया? मी कैह्ली मुसलमानें दे घरें जम्मेआ? मेरा जन्म भी सनातन धर्म च होंदा, मैं भी जपदा गोपाला गोपाला, जय नंद लाला, गोपाला गोपाला, जय नंद लाला, जय नंद लाला, जय नंद लाला, जय नंद लाला, जय नंद गोपाला, जय नंद लाला। गोपाला गोपाला, जय नंद लाला। अकबर बादशाह ने तानसेन दे गुरु दा शब्द सुन रोन लगी पे। भुल्ली गेआ, दुनिया भुल्ली गेआ। आखन लगा, "सचमुच तानसेन, धन्न ऐ तेरा गुरु, कोटि कोटि प्रणाम। अग्गें मैं तुगी सुनदा हा, पर वाकया तेरे गुरु गी प्रणाम।" अकबर बादशाह सब भुल्ली, हरिदास दा दीवाना होई गेआ। हरिदास दे चरणें च जाइयै बौंह्दा हा, आखदा, "मिगी कुछ सनाओ।" हरिदास आखन लगा, "बादशाह, मी एह् एह्कड़े बादशाह गी नेईं सनांदा, मी उस बादशाह गी सनांदा।" तानसेन ने आखेआ, "सुनेआ महाराज जी," बादशाह गी आखेआ, "सुनेआ कि मी सनांदा हा तनखाह लेई, मेरा गुरु सनांदा ऐ रब गी खुश करने लेई, ते जेह्ड़ा रब गी खुश करने लेई सनाने आह्ला, ओह्दा बराबरी कोई करी सकदा? ओह्दा मकाबला कोई करी सकदा? ओह्दी कोई बराबरी नहीं करी सकदा, जेह्ड़ा रब गी खुश करने लेई गांदा।" ओह्दी महाराज जी इक इक शब्द दे विच दम होंदा ऐ, ओह्दे इक इक शब्द दे विच रस भरे दा ऐ, जेह्ड़ा रब गी खुश करने लेई। मेरा इक व्यवसाय ऐ सनाना। तानसेन आखा, "मेरी इक नौकरी ऐ, पर मेरा गुरु स्वतंत्र ऐ। जि'यां पक्षी स्वतंत्र न, इ'यां मेरा गुरु स्वतंत्र।" पक्षी बी गांदे न गाना। 4 बजे उट्ठियै दिक्खेओ, पक्षी गा दे होंदे गाना, ओह् बी रब दा गाना गा दे न। पर ओह् एह् थोड़े परवाह करदे न भी साढ़ा गाना नेईं लोकें गी शैल लग्गा दा ते लोकें साढ़ी निंदेआ करनी, करदे रौह्न निंदेआ। ते एह् बी निं कि पक्षी गी तुस आखगे ओह् सना ते ओह् सनान लगी पौङन, ना, क्योंकि ओह् रब गी सनांदे न, रब गी सनाना, रब खुश करना। दिल दे मेहरमा, दिल दे साइयां, कदी आ वड़ बेड़ी को, आ वड़ बेड़ी को, आ वड़ बेड़ी। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ताड़ी मारियै। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। भाई, अग्गें ताड़ी तुस मारा दे हे भजना दी, हून भत्ता दे नां दी इक ताड़ी मारो। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनू साडियां यादां ने आइयां, तैनू साडियां यादां ने आइयां। ओ कदी आ वड़ बेड़ी, ओ आ वड़ बेड़ी, मेहरमा दिल साइयां, कदी आ वड़ बेड़ी, ओ आ वड़ बेड़ी। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, फिर दियां मैं हाय बांग सुनाइयां, फिर दियां मैं हाय बांग सुनाइयां। किते आ कमली दे साइयां, किते आ कमली दे साइयां, ओ कदी आ वड़ बेड़ी, ओ आ वड़ बेड़ी, मेहरमा दिल दे साइयां, कदी आ वड़ बेड़ी, ओ आ वड़ बेड़ी। तेरे जेहा वे सानू होर ना कोई, तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तूं तां जंगल बेला रोई, तूं तां जंगल बेला रोई। तूं ना सारा जहान वे, नी मैं तूं ना सारा जहान। जहो कदी आ वड़ बेड़ी, ओ आ वड़ बेड़ी, मेहरमा घरें दिक्खा दे टीवीएं च लाइयै तुसें। शैल नच्चना, क्योंकि लोकें टीवी एड्डे एड्डे लाए दे, उत्थै शैल लब्भा दा होंदा। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, फिरनियां मैं हाय बाग सुदाइयां, फिरनियां मैं हाय बाग सुदाइयां। कमली दे आइयां, कमली दे आइयां, कदी आवण नेड़े, ओ आवण नेड़े, मेहरमा दिल दे साइयां, कदी आवण नेड़े, ओ आवण नेड़े। रोज मैं कोठे ते बाग उड़ावां, रोज मैं कोठे ते बाग उड़ावां। इक बारी आई जा मेरे मोरी वाले साइयां, इक बारी आई जा मेरे मोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा या साइयां, मेरा हाल बुरा या साइयां हो, कदी आवण नेड़े, ओ आवण नेड़े। दिल दे मेहरमा, दिल दे साइयां, कदी आवण नेड़े, ओ आवण नेड़े। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे, मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे, द्वारका नाथ साईं मेरे। लाइयां नी लाज लाल वे, किते लाइयां नी लाज लाल वे। ओ कदी आवण नेड़े, ओ आवण नेड़े। मेहरमा दिल दे साइयां, कदी आवण नेड़े, ओ आवण नेड़े। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां, कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां, तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते आ कमली दे साइयां, किते आ कमली दे साइयां। ओ कदी आवण नेड़े, ओ आवण नेड़े। मेहरमा दिल दे साइयां, कदी आवण नेड़े, ओ आवण नेड़े। मैं नच्चना, नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। नच लैन दे, नी सानू नच लैन दे। नच लैन दे, नी सानू नच लैन दे। ओ नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। दुनिया दे विच मैं मैं करना। ओ मेरा मुरली, मेरा मुरली, मेरा मुरलियां वाला यार, अज्ज मैनू नच लैन दे। मेरा नंद लाला यार, अज्ज मैनू नच लैन दे। मैं नचना श्याम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। पैरां दे विच घुंघरू बन्न੍ह के, पैरां दे विच घुंघरू बन्न੍ह के, ओए अपने श्याम दी जोगन बन के, अपने श्याम दी जोगन बन के। मैं नच नच, नी मैं नच नच, नी मैं नच नच मनाना सोहना यार, अज्ज मैनू नच लैन दे। नी मैं नचना श्याम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। ओ नी मैं आप प्रीतां ला लियां, सांवरे दे नाल। नी मैं आप प्रीतां ला लियां, सांवरे दे नाल। नी मैं गुण प्रीतां ला लियां, सांवरे दे नाल। प्रीत लानी बड़ी सौखी ए, सांवरे दे नाल। नी नभानी बड़ी औखी ए, सांवरे दे नाल। ओ नी मैं नचना श्याम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। नी मैं नचना श्याम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। मेरा मुरलियां वाला यार, अज्ज मैनू नच लैन दे। मेरा हारां वाला यार, अज्ज मैनू नच लैन दे। बोलो शंकर भगवान की जय। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। ओह्दे बाद च फिर लंगर बने दा, सारे लंगर खाइयै जाओ। मती मतियां मबारखां कुड़ी दे ब्याह दियां, सारे टब्बरा गी, पूरे ग्रां गी, पूरे इलाके गी। चलो, हुन आरती करने वास्ते आई जाओ। ओह् बेचारा ते इद्धर ही गेआ मोटरसाइकिल पर। चलो, कोई गल्ल नहीं। अच्छा, अच्छा। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली। ताड़ी मारी। नी मैं कमली। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, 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 ए हो। कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओए हारां वाले ने मैनू कमली कीता। हारां वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई, मैं रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई। कमली, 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 नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, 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 नी मैं कमली, कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। सारे नच्ची लो। कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। ओ रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। आ श्यामा सानू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, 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 कमली कीता। हारां वाले ने सानू कमले कीता। भुल्ल गे सौह्रे पेके नी। ओ भुल्ल गे सौह्रे पेके नी। ओए आ मोहिना सानू गल नाल ला लै। आ शामा सानू गल नाल ला लै। उजड़ी नूं कोई ना देखे। नी मैं कमली शाम दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमली शाम दे कमले, नी मैं कमले। ओए शाम दी खातर पींगां पाइयां। शाम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ना झूटन आइयां। सब सखियां ते झूटन आइयां। शाम दी खातर पींगां पाइयां। शाम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ना झूटन आइयां। सब सखियां ते झूटन आइयां। जे शामा तुसी आप नी आना। जे शामा तुसी आप नी आना। जे मोहिना तुसी आप नी आना। जे मोहिना तुसी आप नी आना। साडी पींग किस कम्म दी। नी मैं कमली शाम दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमली शाम दे कमले, नी मैं कमले। नी मैं कमली, कमले, कमली, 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 नी मैं कमली गुरां दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमली गुरां दे कमले, नी मैं कमले। ओए हारां वाले ने मैनू कमली कीता। हारां वाले ने सानू कमले कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमले कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमले कीता। भुल्ल गे सौह्रे पेके नी। ओ भुल्ल गे सौह्रे पेके नी ओ। आ शामा सानू गल नाल ला लै। आ शामा सानू गल नाल ला लै। उजड़ी नूं कोई ना देखे। नी मैं कमली शाम दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमली शाम दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमली शाम दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमली शाम दे कमले, नी मैं कमले। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी मुरली मेरा मन मोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख युगल छवि बलि बलि जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। कि संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। ललितादिक सब सखियां प्यारी, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती। श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा गुरु चरणों में पाऊं, मैं वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। गुरुदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। धर्म की जय हो। अधर्म।